सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुंबई कौशल विश्वविद्यालय के नाम रतन टाटा के नाम पर रखल जाए, जे एगो नीमन कदम होए। बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव के संवाद कार्यक्रम के दोसर का चरण कल 16 अक्टूबर से बांका से शुरू होएत। चांदी 4000 रुपया त सोना 1050 रुपया हो गेल सस्ता। बिहार के 236 घाट पर कल से बालू खनन आउ बिक्री शुरू कयल जायत। सीतामढ़ी के एगो महिला देलक 4 लइकन के जलम। भारत नेपाल सीमा पर नेपाली हाथी मचौलन उत्पात। 3 गो अंतर्राष्ट्रीय उड़ान के बम से उड़ावे के धमकी मुंबई में भेटायल। उत्तर प्रदेश के बहराइच में मूर्ति विसर्जन के दौरान होयल हंगामा, एगो आदमी के हो गेल है मौत। पाकिस्तान में आज से शुरू होयत शंघाई सहयोग समिट। इस समिट में भारत के तरफ से विदेश मंत्री एस जयशंकर लेतन भाग। कनाडा के प्रधानमंत्री जस्टिस ट्रूडो अपन कैलन हे बचाव। उ कहलन कि हम अपन नागरिक के बचावे लेल कुछो कर सकही। डेरॉन एस मोगलू, साइमन जॉनसन आउ जेम्स ए रॉबिन्स के भेटायत ई बच्छर के अर्थशास्त्र के नोबेल पुरस्कार। मुस्लिम युवक के शव के दाह संस्कार करे के मामला में परैया के थानेदार के कर देवल गेल निलंबित। गया कॉलेज के ठीक सामने कृष्णा पथ मोहल्ला में कैल गेल ताबड़तोड़ फायरिंग। बदमाश के पुलिस गिरफ्तार करे के कर रहा है कोशिश। आओ अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे 3 टेस्ट मैच के पहिलका मैच कल से शुरू होए। हॉकी लीग लेल महिला खिलाड़ी सभेत के भी होए नीलामी। एशियाई महिला हॉकी चैंपियनशिप जकर आयोजन राजगीर में कैल जा रहा है, ओकर ट्रॉफी के सूबे के हर जिला में घुमावल जाए। राज्य स्तरीय विद्यालय अंडर 19 बालक क्रिकेट टूर्नामेंट आज से गया में। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य में पछुआ हवा चलते के चलते 4-5 दिन बदरी छाल रहा। उन्हें तमिलनाडु में भारी बारिश के आशंका दिखाई स्कूल कॉलेज बंद कर देवल गेल है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।